अरे राहुल जी, देखो कुण आया है। अरे म्हारे मम्मी आया है। अरे नमस्ते तो करो। अरे नमस्ते पावणा, राम राम। की करो? अरे कुण पावणा और कठे घुस्योड़ा आ रिया हो, हाँ? अरे निकलो म्हारे घरू, म्हारे घरे किने पूछन आया हो, हाँ? अरे म्हारे घरे आपरे वास्ते जगह कोनी। निकलो, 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 म्हारे घरू निकलो फटाफट। अरे राहुल जी, ओ कई बोल रिया हो आप, हो? अरे आपरो दिमाग तो सही है नी, हो? अरे म्हारी माँ है, माँ। अरे हाँ तो पूजा थारी माँ है, म्हारी माँ तो है नी, हाँ। और वैसे भी इण घर रे अंदर फालतू लोगों रे वास्ते जगह बिल्कुल भी नी है, ठीक है नी? और हाँ सासू जी, आपने शर्म नी आवे, हाँ? जिण टाइम देखो मुंडो उठान चुपचाप आ जाओ थे, हाँ। अरे थोड़ो बहुत तो थाणे घरे भी रिया करो, हैंग दिन कई है म्हारे घरे, क्यों आओ थे म्हारे घरे? राहुल जी, थाणी जबान संभालन बात करो, हाँ, थाने ठा भी पड़ रियो थे कई बोली रिया हो, कुछ भी बोलता जा रिया हो। अरे यूं कुण बात करे है बड़ां ऊं, थाणू मोटा है म्हारी मम्मी। अरे मैं करूँ हूँ बड़ां ऊं इण तरीका हूँ बात, ठीक है नी? तू ज्यादा मने समझाणा जरूरत नी है। और ओ घर म्हारो है, तो मैं डिसाइड करूँला कि इण घर रे अंदर कुण आवेला और कुण नी, समझ गई? और हाँ, तू अबे रे अबे थारी इण बूढ़ी माँ ने धक्का ठोकन इण घरू बारे निकाल, समझ गई नी? राहुल जी, प्लीज थोड़ो सोच समझन बोलो यार। अरे थारो दिमाग मने लागे आज सटक गयो है, कठे रो गुस्सो कठे काढ़ रिया हो। अरे अड़ी बातां क्यों कर रिया हो थे? थोड़ो तो होच समझन बोलो। अरे ओ म्हारो भी घर है और म्हारी माँ इण घर में किणी भी टाइम आ सके और जा सके। अरे पूजा, थने कुण कह दियो कि ओ घर थारो है, हाँ? अरे थारो दिमाग खराब हो गयो है कई, हाँ? इण घर ने तो मैं बणायो हूँ और इण घर रे माथे लाल पत्ती है नी, कड़कड़ाटा नोट री, वा मैं खुद खर्च करी हूँ। और दिन रात मेहनत करन, खून पसीनो एक करन पछे ओ घर मैं बणायो हूँ। और हाँ, तने ज्यादा ही थारी इण बुढ़िया माँ रे माथे प्यार आ रियो है नी, तो तू भी थारी माँ रे हाथे थारे घरे निकल सके है। आई गयो नी समझ में? थने भी इण घर में रहणा री कोई जरूरत नी है। अरे पूजा बेटा, कई बात है? आज पावणा इतना गुस्सा में कीकर है? कई वियो? थान दोई जणा रे कोई लड़ाई झगड़ो वियो है कई? अरे मम्मी, पतो नी आज ए यूं क्यों बात कर रिया है। आज तक तो कदी इतना गुस्सा में बात ही नी करी है। मने खुद ने ही नी ठा इना रे कई वे गयो है। राहुल जी, थे की तो बताओ, थे यूं क्यों बातां कर रिया हो? थाने कई वियो है? अरे आप हनी किनी और गुस्सो म्हारे माथे काढ़ रिया हो, ठीक है नी? ये सब बातां अच्छी नी रेवे है। थे क्यों एड़ी बातां कर रिया हो? आज तक तो थे कदी म्हारू इतने गुस्सा में बात नी करी ना, कदी थे मने डांटियो हो, पछे आज क्यों यूं कर रिया हो? जद म्हारी मम्मी घरे आई जणे क्यों भूंडो लगाओ थे? हाँ पावणा जी, आज आप इतना गुस्सा में क्यों हो? हाँ, अरे कई वे गयो है, म्हारू कोई गलती वी है तो मने ही माफ करो, पर यूं हमें नाराज तो मती रो ने, म्हारी छोरी हूँ की गलती री रे तो इन्ने ही माफ करो। हमें रोज तो थाने दोई जणा ने भेळा ही रेवणो है, तो यूं क्यों गुस्सो कर रिया हो? कई वियो है थाने? अरे नहीं नहीं माँ जी, नहीं, अरे आपरी गलती थोड़ी ना है। अरे गलती तो म्हारी हुई है, मैं म्हारी गलती स्वीकार करूँ हूँ बावजी, गलती म्हारी री है कि मैं थाण जेड़ा रे घरे रिश्तो जोड़ियो हूँ। पतो नी विन टाइम कौन सी म्हारी फूटोड़ी किस्मत थी के काली बोली अमावस थी, जो कि मैं आपरे घरे रिश्तो लेन आयो थो। अरे मने माफ करो, गलती रेगी है म्हारू, प्लीज थे इण घरू निकल जाओ। अरे म्हारे इण घर रे में आपरे वास्ते कोई जगह नी है। थाने हाथा जोड़ी है, थे निकलो म्हारे घरू, थे निकलो जको बात करो, इण घर रे में मैं आपरी शकल नी देखणी चाहूँ हूँ। अरे क्यों जाए म्हारी माँ अटू, हाँ? ओ घर म्हारी माँ री बेटी रो भी है। और हाँ, अगर थाने कोई प्रॉब्लम है नी तो थे इण घरू रवाना हो जाओ, ठीक है नी? निकाली है म्हारी माँ ने। अरे पूजा, मैं थने 1000 बार बोल चुकी हूँ कि ओ घर म्हारो है, थारो कोनी है, ठीक है नी? और हेंगो पहली तो तू थारी इण बूढ़ी माँ ने इनीज वक्त और इनीज टाइम निकाल, मने बिल्कुल अच्छो नी लाग रियो, थारी माँ ने निकाल बस तू अटू। अरे राहुल जी, कई होयो है आपने? क्यों आप एड़ी उटपटांग बातां कर रिया हो? अरे थाने कई प्रॉब्लम है म्हारी माँ हूँ? क्यों परेशान कर रिया हो आप? देख पूजा, मैं थने जित्तो बोल रियो नी, उत्तो इज कर। ज्यादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनने री जरूरत नी है, ठीक है नी? मैं थने कह रियो, थारी इण बूढ़ी माँ और सो कॉल्ड माँ ने इण घरू अबे रे अबे निकाल, मतलब निकाल। और हाँ, मैं थारी इण माँ री शक्ल अठे बिल्कुल भी नी देखणी चाहूँ। तू चुपचाप निकाल थारी माँ ने। अरे बस करो राहुल जी, हमें बहुत नाटक होई गयो है थाणो, मैं कणो सहन कर रियो, ठीक है नी? मैं कह दियो नी, म्हारी मम्मी कठे ही नी जावे, तो मतलब कठे ही नी जावे। अरे म्हारी शादी हुई है आपरे हाथे, ओ घर में है नी, जित्तो थाणो हक है नी, उत्तो रो उत्तो म्हारो भी हक है, ठीक है नी? और अबे आगे एक शब्द भी मत बोलजो म्हारी माँ रे खिलाफ, वरना देख लीजो, म्हारू बुरो कोई नी रेवेला। अरे ओ मैडम, अगर मैं एक शब्द आगे बोल भी दियो नी, तो तू कई कर ले म्हारो, ओ तो बता। हाँ, धमका रही है मने, हो, धमका रही है, हाँ? चल, तू अगर थारी माँ इत्तो ही ज्यादा प्यार कर रही है नी, तो सुन ले म्हारी बात। या तो तू थारी इण बूढ़ी माँ ने चुन, या पछे मने चुणो। अब म्हां दोई थने एक साथे तो मिल नी सकां हां, दोयां मूं थने एक ने चुणनो पड़ेला। अब डिसाइड थू कर, या तो मैं या थारी आ बूढ़ी माँ, समझ गई? डिसाइड? ओ कई बोली रिया हो राहुल जी आप? मैं बोल दियो नी, डिसाइड कर, या थारी माँ या मैं। अरे पावणा, मैं बोलां डबो थे, मारू कोई गलती भी रे तो। अरे माँ जी, आप तो चुप ही हो जाओ, आपने बीच में बोलना जरूरत नी है। आई गयो नी समझ में? अरे आपरी तो कोई इज्जत है नी, आपने तो कोई शर्म है नी। हाँ, अगर आपरी कोई इज्जत होती या कोई शर्म होती नी, तो इतरी बेइज्जती रे बाद में तो सीधो बैग लेन रवाना होता आपरे घरे वास्ते। अठे यूं खड़ा हो ने म्हाणे दोई मियाँ बीबी री महाभारत नी सुण रिया होता। अरे पावणा, थाने हाथ जोड़ विनती है सा, ए लड़ना बंद करो। थे दोई क्यों यूं कुत्ता बिल्ली रे ज्यूं लड़ीज रिया हो? मैं तो आई जणूं थाने देख रही हूँ, थे तो दोई होमी होमी बोलो न लड़ीज रिया हो। हाँ। अरे मैं जाऊं परी अठे, मैं कोनी अठे बा बसावण आई हूँ। अरे पर थे लड़नो बंद करो, यूं लड़ो जो मती, भूंडा लागो। के मारे हामी इतरा लड़ीजो तो मारे पीठ पीछे थे कोटे कितना लड़ीजता रहो हो। मैं तो थाने एक ही बात केऊं पावणा, अगर मारो अठे आवणो थाने चोखो कोनी लागो रे के, तो राम राम, मैं तो जाऊं भाई रे मारे घरे, पर लड़ीजो मती। पर मने एक चीज बता दो, थाने भगवान रो वास्तो है, मने एक बात बताओ, आखिर बात कई हुई है, मारी गलती कई है, जको थे मारे आवणो इतना गुस्सो वे रिया हो? अरे गलती आपरी नी है माँ जी, गलती तो आपरी इण बेटी री है। पूजा, याद कर, जद अगले हफ्ते मारा पापा इण घर में आया था, जद तू विनार साथे कई कीधो तो, याद आयो तने? अरे आओ पापा, आओ। अरे आप कण आया था? हाँ, और बताओ पापा, घरे सब ठीक तो है नी? हाँ, मम्मी भैया वगैरह सब ठीक है, ठीक है? हाँ राहुल बेटा, घरे तो सब ठीक है। अरे पापा, आप खड़ा क्यों हो? अरे बैठो नी पापा, सोफा माथे बैठो, बैठो। अरे राहुल बेटा, तू तो एड़ा मोटा शहर रे में एड़ो बढ़िया बंगलो बनायो बेटा, जोरदार थारे बाप रो नाम रोशन करियो है। अरे बेटा, थारी माँ री भी बहुत ही ज्यादा इच्छा थी थारे घरे आवण वास्ते। वा ई घणो ही कह री थी कि राहुल यारो घर देखणो है, पर हमें कई करां, थारे पाड़े वाली काकी है के इण छोरी ने हीक देवे री आणा री, जब पछे विने रुकणो पड़ियो के इण वास्ते वा आई कोनी। अरे कोई बात नी पापा, अगली बार आप मम्मी ने भी साथे लेन आईजो। अमकी दोई जणा जोड़ू आईजो मारे घरे, ठीक है? यूं अकेला आवो काम नी चलेला, मारी मम्मी हूँ भी मिलनो है मने, मम्मी ने लेन आईजो, ठीक है? हाँ ठीक है राहुल बेटा, अमकी थारी माँ ने पक्को लेन आऊं। अरे लेन कई आवणो है, वा तो मने लागे है अमकी तो मैं केऊं नी राहुल रे घरे जाऊं, तो वा पहली धके बीर रही, वा थारे बिन बुलाई आजी, वा तो अमकी कोई काम है तो जिन रुकी, वरना वा पहली तैयार बैठी थी। पापा, आप सोफा माथे बैठो और अखबार पढ़ो, मैं हमार आपरी बहू ने बुलान लाऊं, ठीक है? हाँ ठीक है राहुल बेटा। पापा, आप एक बात बताओ कि आप चाय पियो कि जूस पियो? अरे राहुल बेटा, हमें चाय ने जूस तो छोड़ तू, ने सुबह रा 8 बजगा है, ने थने ठा है कि गांव में तो म्हां बेगो खाणो खावां हां, जको मने तो लागी हाची तेज भूख, पेट रे में चूहा कूद रिया है। तू तो एक काम कर, बींदणी सा कनू गरम गरम खाणो बनवा दे बेटा। हाँ ठीक है पापा, मैं हमार पूजा ने केन आपरी पसंदीदा मस्त खाणो बनवाऊं, ठीक है? हाँ बेटा। अरे पूजा, ए पूजा, सुन तो। हाँ राहुल जी। अरे पूजा, जरा गेस करके बता तो कि अपने घर पे कौन मेहमान आए होंगे? अरे कौन आए होंगे, आप ही बता दो राहुल जी। अरे पूजा, तेरे को पता है, मेरे पापा यानी कि तेरे ससुर जी आए हैं आज अपने घर पे। क्या कहा? आपके पिताजी आए हैं? तो उसमें मैं क्या करूं और उसमें इतना खुश होने वाली क्या बात है? अरे पूजा यार, तू भी क्या बात कर रही है, हाँ? अरे क्या करूं क्या का क्या मतलब हुआ, हाँ? अरे भाई बाहर चल, मेरे पापा को प्रणाम कर, उनसे मिल। और हाँ पूजा, मेरे पापा को ना बहुत ज्यादा तेज भूख लगी है, तो प्लीज तू चल ना यार, मेरे पापा के लिए मस्त मनपसंद सा खाना बना लेना। एक काम करना, तू मेरे पापा के मनपसंद सोया चाप बना दे। सुनो राहुल जी, ना तो ये घर कोई होटल है और ना ही मैं इस घर की नौकरानी हूँ, ठीक है ना? और हाँ, आपके पापा के लिए मैं तो मनपसंद बिल्कुल भी खाना नहीं बनाने वाली हूँ। और हाँ, आपके पापा आए ना तो जाओ, आप बनाओ अपने पापा का मनपसंद खाना। आए बड़े खाना बनाओ। यार पूजा, तुम ये कैसी बातें कर रही हो, हाँ? अरे यार, तुम्हारी तबीयत तो ठीक है ना, हाँ? यार, ऐसी बातें तुम तो कभी भी नहीं करते हो। तुम बोल रही हो कि पापा तुम्हारे हैं, मेरे नहीं। क्या मेरे पापा तुम्हारे कुछ नहीं लगते हैं? नहीं, कुछ नहीं लगते और मुझे उनसे कोई मतलब नहीं है, ठीक है ना? अरे, मेरी शादी आपसे हुई है, मैं आपको जानती हूँ। वो कौन है, उन्हें मैं नहीं जानती, आपके परिवार को मैं नहीं जानती, ठीक है नी? और हाँ, ज्यादा प्यार आ रहा है ना अपने उस बुड्ढे बाप पर, तो जाके खुद कर लो उनकी सेवा। मैं उनकी कोई नौकरानी नहीं हूँ। अरे पूजा, ये तुम क्या बोले जा रहे हो कब से, हाँ? अरे दिमाग तो ठीक है ना तुम्हारा, हाँ? अरे कहीं पगला तो नहीं गई हो तुम? अच्छा तो गलत क्या बोल रही हूँ मैं, हाँ? अरे ये घर कोई धर्मशाला है क्या, हाँ? जब देखो मुंह उठाकर यहाँ पर चले आते हैं। अरे उनको इतनी भी शर्म नहीं आती है कि बेटा और बहू को अकेला छोड़ दे, उनकी प्राइवेसी क्यों डिस्टर्ब करनी उनको? बार बार थैला उठाकर आ जाते हैं यहाँ पे बिना बुलाए मेहमान। पूजा, पहली बात जुबान संभाल कर बात करो, ठीक है ना? पापा है वो मेरे। अरे ये घर उनका भी है, वो किसी कोई धर्मशाला या वृद्धाश्रम में जाकर नहीं रहने वाले हैं। और दूसरी बात, तुम जो कुछ भी बोल रही हो ना, थोड़ा धीमे बोलो। अरे सुन लेंगे वो, बाहर हॉल में ही तो बैठे हैं, तुम्हें पता नहीं चलता है? हाँ, अगर वो सुन लेंगे तो उनको कितना बुरा लगेगा। राहुल जी, मुझे समझाने की जरूरत नहीं है, ओके? मैं तो इसी वे में बात करूंगी और चिल्ला चिल्ला कर करूंगी। अगर आपके बाप को थोड़ी सी भी शर्म होगी ना, तो ये बातें सुनकर उठकर यहाँ से चले जाएंगे। और हाँ, ये सब मैं उनको सुनाने के लिए ही बोल रही हूँ। अरे, आपका बाप बार बार मुंह उठाकर चला आता है। और एक बात और, आपको इतना बुरा क्यों लग रहा है? और अगर आपको इतना ही बुरा लग रहा है ना, तो चले जाओ अपने बाप के साथ गाँव। और हाँ, छोड़ दो मुझे। वैसे भी आपको मेरी वैल्यू है नहीं, मेरी परवाह है नहीं, कभी इज्जत तो मेरी की नहीं। जब देखो माँ बाप, माँ बाप, माँ बाप, सब दिन माँ बाप, माँ बाप। अरे चले जाओ आप भी गाँव। अरे जब किराए का मकान था तब भी ये बुड्ढा दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के आ जाता था, महीने में चार बार आता था। और अब जब घर का मकान लिया है तो महीने में 10 बार आता है। इसको है क्या तकलीफ? पूजा, तुम लिमिट क्रॉस कर रही हो, समझ में आ गया ना? अगर तुम अब ज्यादा लिमिट क्रॉस करके बात की ना, तो फिर देख लेना, मेरे से बुरा कोई नहीं होगा। अरे यार, मैं कब से तुमसे प्यार से बात किए जा रहा हूँ, किए जा रहा हूँ, किए जा रहा हूँ, और तुम हो कि कुछ भी बोलते जा रही हो। अगर अब तुमने मेरे पिता के खिलाफ एक वर्ड भी बोला ना, तो फिर देख लेना, मुझे गुस्सा आ जाएगा। और मुझे खुद नहीं पता है कि इस गुस्से में मैं पता नहीं क्या से क्या कर बैठूंगा। अरे क्या करोगे वो मैं बताती हूँ। तलाक दे दोगे ना? दे दो तलाक और चले जाओ अपने बाप के साथ। वैसे भी आपको मेरी कोई परवाह तो है नहीं, मेरी कोई इज्जत तो है नहीं, मेरी कोई वैल्यू तो है नहीं। कोई मुझे नौकरानी समझे और बोले, बेटा खाना बना दो, आ गए यहाँ पे ऑर्डर चलाने के लिए। और ये सब है ना, आपको सिर्फ देखने की आदत है। लोग मुझे नौकर समझते हैं ना, ऐसा पति मुझे नहीं चाहिए, ठीक है ना? और आपको तो मजा आता है मुझे नौकरानी वाले काम करवाने में। अरे भाई, मैं खुद आपसे धाप गई हूँ, मैं खुद आपसे तंग आ गई हूँ। मैं तो आपको एक बात आज लास्ट बोल रही हूँ, आप एक काम कर लो, या तो आप अपने उस बुड्ढे माँ बाप को चुनो या फिर मुझे तलाक दे दो। दोनों में से क्या करना है, फटाफट बोल दो। यार पूजा, इसमें तलाक वाली बात कहाँ से आ रही है, हाँ? अरे बड़ों के काम करने से कोई नौकर थोड़ी ना बन जाता हो। अरे पापा है वो मेरे। अरे पूजा, मैं तो ये बात पूछ रहा हूँ कि कल को तुम्हारे पापा आएंगे या तुम्हारी माँ आएगी या तुम्हारे फैमिली में से कोई भी मेंबर आएगा, तो क्या मैं उनसे बदतमीजी से बात करूंगा? हाँ, क्या मैं उनका कोई काम नहीं करूंगा या मैं उनके काम करने से उनका नौकर बन जाऊंगा क्या? अरे मेरे माँ बाप है ना, आपके माँ बाप की तरह बेशरम नहीं है, जो जब देखो मुंह उठाकर आ जाते हैं बच्चों की डिस्टरबेंस खराब करने के लिए। और मेरे माँ बाप को अच्छे से पता है कि बच्चों की प्राइवेसी डिस्टर्ब नहीं करते हैं। हे भगवान, अच्छो हुयो राहुल री माँ कि तू मारे साथे अठे राहुल रे घरे नी आई, वरना बेटा और बहू री आ लड़ाई तो तू नी देख पाती। हे भगवान, आइंदा हूँ इन बेटा रे घरे और बेटा री बहू रे घरे कदी नी आऊं, मैं तो जाऊं मारे घरे। अरे राहुल जी, आपके पिताजी क्यों आए होंगे ना, वो भी मैं अच्छे से जानती हूँ। पक्का पैसों के लिए आए होंगे, झोला फैला कर आए होंगे, दे दो पैसे, दे दो पैसे, दे दो पैसे, क्योंकि पेड़ पे उगते हैं पैसे तो झाड़े और दे दो उनको। हाँ, अरे ये लोग आपके भोलेपन का फायदा उठाते हैं। अब आप तो कभी कुछ बोलोगे नहीं, तो आपके बदले मुझे ही बोलना पड़ेगा। अब आप डिसाइड कर दो, या तो आपके वो सो कॉल्ड बूढ़े माँ बाप या फिर मैं, क्योंकि हम दोनों आपकी लाइफ में एक साथ नहीं रह सकते। रोज का किचकिच किचकिच किचकिच। मम्मी जी, अगले हफ्ते मारा पापा गांव नी मारू और पूजा मिलण वास्ते आया था, और पूजा नी विना मिलना री तो बहुत ज्यादा दूर री बात है। अरे आप री बेटी विना री इज्जत तक नी करी है। अरे इज्जत तो छोड़ो मम्मी, आ तो नी उना री शक्ल तक देखणो भी बर्दाश्त नी कर री थी। मैं पूजा ने कियो भी तो कि अरे मारा पापा आया है, प्लीज पानी पिला दे, चाय पिला दे, विना वास्ते अच्छो गरम खाणो बना दे। लेकिन आ मने कई बार जवाब दियो, आपने पतो है। मने कह री थी कि थाने इन बुड्ढा बाप ने धर्मशाला में छोड़न आ जाओ कोनी, वृद्धाश्रम में छोड़ दो नी। और उल्टो मने यूं कह री थी कि जको गांव री प्रॉपर्टी है नी, वा सब अपने नाम करवा दो। अरे बेशरम औरत, वे लोग थारो कई बिगाड़ियो तो, हाँ? अरे जको तू विना ने इन घरू निकाल री है। अरे वे पापा है मारा, इन वास्ते वे मने इत्तो पढ़ायो लिखायो, हाँ? इन वास्ते पढ़ायो लिखायो, ए दिन देखण रे वास्ते, हाँ, कि वे तू है जको विना ने वृद्धाश्रम में डाली, हाँ। अगर वे विना रे बेटा रे घरे नी आवेला तो कठे जावेला, हाँ? और तू है कि विना रे साथ एड़ो व्यवहार कर री है, हाँ। अरे विना ने कितनी तकलीफ हुई होवेला। हाँ, अरे मैं कोई लव मैरिज नी करी हूँ, मैं अरेंज मैरिज करी हूँ। मारा पापा जको डिसीजन लीधो, मारा पापा थने पसंद कीधो तो, मैं थने पसंद नी कीधो तो। सोच ले, आज मारा पापा ने आपरे खुद रे फैसला रे माथे कितो पछतावो होयो रहेला कि मैं किन घर री बेटी ने जको बहू बणा लेन आया हूँ और वा बहू है जको मारे साथे इन तरीका रो व्यवहार करे है। अरे मारा पापा तो आज तक थने बहू मानी ही कोनी है, थने हमेशा बेटी री तरह मानी है। हाँ, और तू है जको तू विना रत्ती भर भी इज्जत नी कर री है। हाँ, अरे तू औरत रे नाम माथे कलंक है, कलंक। अबे तू मारू आ उम्मीद राख री है कि मैं थारे माँ बाप री इज्जत करूँ या कदर करूँ? हाँ, देख पूजा, अगर तू मारे माँ बाप री इज्जत नी कर सकी नी, तो मैं क्यों करूँ थारे माँ बाप री इज्जत? हाँ, और ओ सब जो तू देख री है नी, ओ तने थारी ज गलती रो फल मिल रियो है। आई गयो नी समझ में? और मम्मी जी, प्लीज मने माफ कर दो। आपने तो पतो है नी कि मैं केड़ो इंसान हूँ। मैं जेड़ो हूँ आपने दिख रियो हूँ, वेड़ो मैं नी हूँ। मैं कदे भी नी चाहूँ कि मैं आपरी बेइज्जती करूँ। अरे मम्मी जी, मैं आपरी बहुत इज्जत करूँ, बहुत कदर करूँ, और मैं आपरे सामने आज तक कदी मारी नजरा उठाने तक बात नी करी हूँ। पर मम्मी जी, मारे कने दूसरो कोई भी ऑप्शन नी तो इने पूजा ने सबक सिखावण रे वास्ते। और मम्मी जी, केवे नी कि एक इंसान ने पछतावो जणी ज रेवे कि जद वा चीज नी खुद रे माथे बीते नी, जणे पतो चले है। मम्मी जी, मैं आपरी हमेशा हूँ इज्जत करतो तो, और पूजा इन बात रो गलत फायदो उठायो है। और पूजा ने आ चीज कदी महसूस ही नी री है कि जद किनी माँ बाप री आपा बेइज्जती करा तो विन माथे कई बीते है। लेकिन आज जद मैं आपरी खुद री बेइज्जती करी नी, जणे इने पूजा ने महसूस होयो है कि कितनी तकलीफ होवे है जद खुद रे माँ बाप री कोई बेइज्जती करे। पूजा बेटा, पावणा जको कुछ कह रिया है, कई वा बात सच है बेटा? हाँ, कई तू पावणा रे पापा रे हाथे इतनी बदतमीजी करी? हाँ, तो बेटा आ बात सही है कि पावणा जो भी मारे हाथे करियो है नी, वो कोई गलत नी करियो है बेटा। कोई भी बेटो होवेला नी तो वो यूं ही करेला। अरे बेटा, मैं तो थने एड़ा संस्कार कोनी दिया हूँ। पावणा जी बिल्कुल सही कह रिया है। पावणा नी, विना रे पिता री थू इतनी बेइज्जती कर री है, विना रो बिल्कुल मान सम्मान ही नी कर री है। हाँ, अरे पूजा बेटा, भगवान राम जी महाराज चार माँ बाप क्यों बणावे, थने ठा है? कि अगर बेटी पीर ऊ हावरे आवे के तो वटे भी धके विने माँ बाप मिले। हाँ, और तू है कि थारे how होरा री इतनी बेइज्जती कर री है। हाँ, अरे उन्हाने तू घरू निकालने चावे। हाँ, तू एक बात बता बेटा पूजा मने, अगर थारा बीरोसा न थारा भाभीसा है जको मने मारे हाथे यूं करे या मने धक्का ठोकन बारे काढे या मने गाली गलौज करे तो थने केड़ो लागे, थारे माथे कई बीतेला? हाँ, अरे बेटा, मने तो शर्म आ री है कि थू मारी जायोड़ी है, मारी बेटी। हाँ, अरे थारी इतनी गंदी हरकतां, इतनी गंदी सोच राखे तू। हाँ, मैं कदी नी सोच्यो तो बेटा। हाँ, पावणा जको भी मारे हाथे करियो है नी, बिल्कुल सही करियो है। आज मैं महसूस कर री हूँ कि पावणा बिल्कुल सही करियो है। हाँ, अरे पावणा रे पिताजी रे माथे कई बीती रहेला नी, मैं अच्छे से महसूस कर री हूँ। मने मारे हाथे जको बीती है नी, बस सेम पावणा रे पापा रे हाथे बीती रहेला बेटा। हाँ, अरे तू तो मारी नाक कटान हाथ में दे दी है। हाँ, अरे बेटा, पसीनो पसीनो रेगो है। एड़ी बेटी तो भगवान किनी मती दीजो। हाँ, अरे मैं तो बेटा थने मैं एक ही बात कहूँ कि मैं 1 मिनट अबे इने घर में नी रुक सकूँ हूँ। मैं भरी रुकती, मैं होच्यो के पावणा यूं करे रिया है, पावणा री गलती है, पर अबे मैं थारे बारे में इतरो हुण्या पछे मैं 1 मिनट ही नी रुकूँ। पहले मैं पावणा हूँ नाराज हती, अब मैं पावणा हूँ नी, अब मैं मारी बेटी हूँ नाराज हूँ। मम्मी और राहुल जी, प्लीज मने माफ कर दो। मैं जो हरकत करी हूँ वा तो माफी रे लायक भी नी है, लेकिन प्लीज आप लोग बड़ो दिल राखन मने माफ कर दो। मैं आगे हूँ कदी भी एड़ी कोई गलती नी करूला। आज मने एहसास हुआ है, जद कोई खुद रे माँ बाप री बेइज्जती करे नी, विन टाइम कितो दुख रेवे और केड़ी फीलिंग आवे। आज मने एहसास होई गयो है राहुल जी, प्लीज मने माफ कर दो। देख पूजा, मैं तो थने जणी ज माफ करूला बेटा, जद तू खुद जा ने थारा how होरा ने हाथ जोड़ माफी मांग, दोई जणा ने मनान पाछा इन घर में लावेला, अने विना री सेवा करेला, विना ने भावे जेड़ो खाणो खिलावेला, विना री कदर करेला, विना री बेइज्जती नी करेला, तो मैं थने माफ करूला, नी तो इन जन्म में तो मैं थने कदी माफ नी करूला। राहुल जी, प्लीज मने माफ कर दो। आप जू मने केवोला नी, जू मैं करूँ। अरे मैं तो थाने मम्मी पापा, थाने नहीं, अपने मम्मी पापा ने भी इन घर में बुलाऊला, मैं विना हूँ भी माफी मांगूला और मैं विना रो खूब ख्याल रखूला और विना रो पसंदीदा खाणो बनाने भी खिलाऊला। प्लीज राहुल जी, माफ कर दो। अच्छा ठीक है पूजा, तो चाला मारे मम्मी पापा ने लेऊ ने, रवाना होएगी तू? चालनो है तने मारे माँ बाप माफी मांगण वास्ते? हाँ हाँ राहुल जी, चालो नी। और हाँ, मैं अपने मम्मी पापा हूँ हाथ जोड़न माफी भी मांगूला और विना ने मनान अपने घरे भी लेन आऊला, ठीक है? हेलो जी, राम राम सा। तो म्हारी आज री आ स्टोरी आप लोगों ने कैड़ी लागी है? दोस्तों, मैं हर रोज आपरे वास्ते नई नई स्टोरी बनाऊं हूँ और वा भी बहुत ही मेहनत करने। तो प्लीज स्टोरी ने लाइक, शेयर, कमेंट जरूर करिया करो। और हाँ, आज री स्टोरी री सीख आ है कि बूढ़ा माँ बाप री हमेशा कदर करनी चाहिए। आप आज री स्टोरी में देखिया ही हो कि जको बहू रिया करे, वा आपरे माँ बाप तो बहुत ज्यादा प्यार करिया करे, बिना री बहुत ही ज्यादा कदर करे, सेवा करे, लेकिन हाऊ होरा ने वा रत्ती भर भी कुछ नी समझे। और वा हाऊ होरा हूँ इतनी नफरत करे कि जद होरा घरे आवे तो इना वास्ते खाणो बनावण वास्ते रेडी नी रेवे। तो एड़ो नी होणो चाहिए। जब ऊपर वालो आपणे किस्मत देन आपणे चार माँ बाप बनाया है तो आपां चार माँ बाप री सेवा क्यों नी करां? एड़ो बिल्कुल नी होणो चाहिए। आपणे भगवान माँ बाप दीदा है तो माँ बाप री कदर करनी चाहिए। और जिने कने माँ बाप नी है या हाऊ होरा नी है तो विना री आज कई दशा है या कई हालत है, एक बार विना ने पूछन जरूर देखजो। केवे नी कि जको रूखड़ो रिया करे नी, मतलब पेड़ रिया करे नी, विन वो पेड़ है के पत्ता हूँ चोखो लाग्या करे, विन माथे ओप आवे, विन नीचे लोग बैठे, विन छाया में बैठ्या करे, क्योंकि वो एक ग्रुप में शामिल रिया करे। और आज वो इज पेड़ एक सूखो रिया करे, विन माथे कोई पत्ता भी नी रिया करे, तो विने कोई जान ही नी पूछ्या करे, उल्टो विने काट अने खत्म कर दिया करे। तो आ ई चीज आपण इंसानां रे मांय भी है कि अगर आप परिवार ने लेन चालोला, मिल जुलन चालोला, तो आपरी बहुत कदर रेवेला परिवार में, समाज में, हर जगह मान सम्मान रेवेला। और अगर आप एकल खुरिया ज्यूं एकला बणन बैठोला नी, तो आपरी कदर कोई नी करेला। इन वास्ते समय रहते समझ जाणो चाहिए, एकल खुरिया नी बणनो है, अपने परिवार ने लेन चालनो है। और हाँ सा, मैं आपरे वास्ते स्टोरी बहुत ही मेहनत करने शूट करूँ हूँ, तो बढ़िया लागे तो प्लीज लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दीजो। फिर मिलाला एक नई स्टोरी रे हाथे। राम राम सा।